ओ लग्गी, नमस्कार, जोहार। ओ लग्गी, ओ लग्गी, ओ लग्गी। जोहार। कुँड़ुख़ वर्ल्ड कॉन्फ्रेंस नू बरचका जाको पहियारिन एन परिचादन और कछनखरआ खतरी गे एन नेवता नन्दन। और इन्ना ता नम्है विषय रई, आद हिके कुँड़ुख़ भाषा को आठवीं अनुसूची में शामिल कराने के लिए हमें क्या करना चाहिए। तो इन्ना गूटी नाम अख़दत का संथाली भाषा आठवीं अनुसूची नू शामिल मंजा केरा, लेकिन नम्है कुँड़ुख़ भाखा अक्कु गूटी शामिल कुलकी मना। तो ईद एन्देर कारण रई, नाम एकासे एकसन अप्रोच ननोत, एकसन अंड़सोत, और एन्देर चिहुट ननोत का नाम नम्है भाखन आठवीं अनुसूची नू शामिल नन्ता गे ओंगोत। तो ई पत्त नू होरमा गे कत्था कछनखरना रई, तो होरमिन ती मुन्द गा एन मेख़दन कुलदीप भइयोसिन, भोपाल ती। कॉन्फ्रेंस नू बरचका होरमा पहियारिन एन एंग्है तरती स्वागत नन्दन, अरा होरमारिन जोहार। जोहार। इन्ना ता टॉपिक, इन्ना ता विषय, इन्ना ता पत्त बहुत जबरदस्त रई। उर्मिन ती कोहाँ ज्वलंत नम्है मुद्दा हके, इदिन होरमर गे घोख नन्ना ही चाड़ रई। और होरमत नाम अपन अपन घोख अबोन और अपन अपन विचार और देश दुनिया नू एन्दरा तकलीफ ती नाम अक्कुन परेशान मना लगदत और नम्है पहचान गे लड़आ लगदत और नमा गे अक्कुन एन्दरा कदम उठाबअना रई। अन्नु खास ई चर्चा नू घोख नन्ना और अपन विचार अक्कुन तेंगना रई। तो एन हूँ निम्है ती अर्जी नन्दन का नीम हूँ दौले ई कॉन्फ्रेंस नू भाग होअर अपन विचार और अपन घोख अपन दौले तेंगा ओंगोर। एंग्है घोख हके के एन इन्ना तेंगा लगदन कि नाम जे भाषा गे कत्था कमआ लगदत शुरू तकिन, एका लेखे कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी बरचा, एंग्है आसरा बहुत कोहाँ कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी ऑफ इंडिया ती रहचा, लेकिन अक्कुन गूटी हूँ रई, एन्देर ना कि ओन्टे एकला संस्था, या तो ओन्टे एकला ऑर्गेनाइजेशन, या तो एसोसिएशन, या तो संगठन, ओन्टे एकला पुल्ली, इदी गे होरमर गे ओन्टे मन्ना लग्गो, जोड़ना लग्गो, और जे नम्है अगुवर रअनर, नम्है प्रशासन नू, नम्है आलर ही कमी रई, ईद ओन्टे समस्या हके। दूसरा चीज, हर एक, नाम प्रत्येक जन, औरत, अपन एड़पा नू कुँड़ुख़ कत्था जे मल कमदत, होले रुचि कम मल मनी काली, तो नाम ख़ोंड़रआ गे पोलदत। आंगे ती होरमा बंगर ती एंग्है अर्जी रई, बिनती रई, का नाम अपन एड़पा नू कुँड़ुख़ कत्था अपन ख़द्दर संगे कमआ गे कोशिश ननोत, ताकि नाम इत्रु एन्ने कॉन्फ्रेंस नू भाग होअर की ओन्टे नम्है भइयोस गे मंच खड़ा नना ओंगदत नेकअन, और एकता, शक्ति और ओन्टे धर्मेस गही आशीष ख़क्खरआ नेकअन। और नाम एन बैकग्राउंड कटिंग ना तिंकन, भाषा ही इम्पोर्टेंस और ओर्मा संगठन, जक्को संगठन, एसोसिएशन और जितेक भी पूरा देश दुनिया नू नाम एकअम ही ख़ोंड़हा नू ख़ोंड़रकदत, आरिन ख़ोंड़आ गे एन फिकिर नन्ना ही एंग्है घोख रई। इदिन एन दुई ठू कत्थन तेंगा बिद्दकन निम्है मझी नू, और निम्है ती अर्जी नंजकन का ओर्मा बंगर अपन अपन एड़पा नू अपन ख़द्द ख़र्रर ती कुँड़ुख़ कत्था कमआ गे चिहुट ननोत, और कॉन्फ्रेंस नू और एकअम ही सामाजिक, धार्मिक, हर प्रकार ही कार्यक्रम, राजनीतिक कार्यक्रम मनी अन्नु सहभागिता होआ गे फिकिर ननोत, ताकि नमा गे ओन्टा संगठन नू सहभागी मनदत होले जागरूक मनदत और ओन्टे नमा गे शक्ति और आलर संगे मिलरअर की नमा गे ओन्टे दव डहरे एथरआ नेकअन और नम्है भइयोस गे कोहाँ ओन्टे मंच द्वारा कोहाँ आंदोलन ओन्टे मूवमेंट बले ननर की खड़ा नना ओंगदत नेकअन और नम्है अधिकार, नम्है भाखा गे, आठवीं अनुसूची नू सचतआ गे नाम नम्है राजनीतिक धर्म अगुवर ती प्रेशर ननर की एकअम भी हालत ती नाम जल्दी से जल्दी ख़क्खा ओंगदत नेकअन। ईद एंग्है घोख हके, इदिन गे एन बआ बेद्दा लगदन। आंगे ती ई कॉन्फ्रेंस नू बरचका ओर्मा लुरगरिया बंगर ती और बहिनर ती एन अर्जी नन्दन का नीम निम्है दव घोखन और निम्है बढ़िया जे विचार रई अदिन ई कॉन्फ्रेंस नू तेंगा गे फिकर ननोर और नम्है निम्है भइयोसिन सहयोग नना गे चिहुट ननोर। इदिन अक्कुन एंग्है शुरुआत नू बअना रई। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। अक्कुन नाम मेना लगदत कुलदीप तिग्गस ती, भोपाल ती आस हिकदस। और बहुत इन्ना जे कॉन्फ्रेंस मना लगी और जे विषय उइका रई, अदिन आस गही दिम चुनचका हिके और आस गही दिम प्रयास हिके का आस आनियस नमन का नाम ई पत्त नू कछनखरओत। तो बहुत बहुत धन्यवाद बअदन कुलदीप तिग्गा भइयो। तो एंग्है घोख ती नमा गे नम्है कुँड़ुख़ भाखा आठवीं अनुसूची नू शामिल पोल्ला मना लगी, इदी गही एंगा लग्गी कि नम्है चिहुट नू थोड़ा सा कमी रई। एन्देरगे का नाम एरदत अक्कुन जे सरना कोड गही जे आंदोलन चलरआ लगी झारखंड नू और गोट्टे हिंद राज्य नू, तो बहुत जोर शोर ती आलर जुटरआ लगनर और लगातार प्रयास नना लगनर, चिहुट नना लगनर और आंदोलन मना लगी। और इबड़ा आंदोलन एरर की, भीड़ भाड़ एरर की, गोट्टे राज्य नू जे राज्य चलाबउर रअनर, राजनीतिक आलर रअनर, इवन मुख्यमंत्री गुट्ठी रअनर, अक्कुन राजस्थान नू हूँ हलचल रई बा, झारखंड नू रई दिम। तो एन्ने अगर नाम चिहुट ननोत, एकासे एका सरना कोड अक्कुन चलरआ लगी, तो आलर ताने प्रेशर नू रअनर, अपने आप जे राज्य चलाबउर रअनर, आर सोचनर कि ईर ती ईर कत्थन मेन्ना चाहिए, और are proposal गुट्ठी मुख्यमंत्री से प्रस्ताव तइयस बा केंद्र सरकार गे, तो आर खुद ब खुद are pressure नू चइल बरचर। तो नाम अगर कुँड़ुख़ कत्था गे एन्ने आठवीं अनुसूची नू शामिल नना खतरी गे, सरना कोड के आंदोलन बेसे मला, अन्नु हूँ कुछ तो 50% तो नना ओंगदत बा। तो अगर नाम चिहुट ननोत उर्मी संगठन गे लेके और एकजुटता मनो, ओन्टा मनर की अगर नाम इदिन डिमांड ननोत और प्रयास ननोत विशेषकर, होले आलर खुदेम प्रेशर नू बरओर, दबाव नू बरओर और इदिन नन्ना की कोशिश ननोर बा, ओन्टा डहरे एथरओ। तो एन अक्कु मेख़दन नरेश मिंज आस जशपुर ती हिकदस। निंग्है माइक्रोफोन अनम्यूट ननके। नरेश मिंज। एकसन केरका रअदस लग्गी, तो नाम अक्कु अमलदीप किस्पोट्टास ती दव घोखो मेनोत, अमलदीप किस्पोट्टास कुँड़ुख़ नू कोहा लूरकुड़िया नू पढ़चका रअदस। तो आस गे काफी कुँड़ुख़ कत्था के बारे नू जानकारी रई। तो आस ई पत्त नू जे इन्ना नम्है पत्त रई, अदी विषय नू आस तेंगोस। ई कुँड़ुख़ कोंक नू बरचका जमे अयंग बंग भाई बहिन बगारो होरमारिन एंग्है तरती गे जोहार ओलग्गी। ओलग्गी। एकासे एका इन्ना ता जे सब्जेक्ट हिके, पत्त हिके, कि कुँड़ुख़ भाषा को आठवीं अनुसूची में शामिल करने के लिए हम लोगों को क्या करना होगा। तो एंग्है घोख रई, तीन चार ठुरा एन पॉइंट कमचका रअदन, अदिन एन तेंगा बेद्दोन। जैसे हुरमिन ती मुन्धु मंजा कुँड़ुख़ भाषा बोलने वालों की जनसंख्या। हुरमिन ती मुन्धु नमा तंगआ अपन अयंग कत्था कुँड़ुख़ रई, अदिन नमा नखरना मनो। और जैसे जनगणना गुट्ठी मनी, तो जनगणना नू अन्नु कॉलम मनी भाषा ही, तो भाषा ही कॉलम नू नमा कुँड़ुख़ टूड़ना मनो। और सन्नी ख़द्द ख़र्रा जे रअनर आरिन सन्नी तिम एड़पा नू अयंग बंगर सिखाबओर नखरआ गे। और जैसे मंजा केरा लूरकुड़िया गुट्ठी नू सन्नी तिम बचओर ख़द्द ख़र्रर होले ईद परदो और नाम मने कुँड़ुख़ कत्थन मेछा परदआ ओंगोत। दूसरा बात रई नम्है कुँड़ुख़ कत्थपंडी। नम्है कुँड़ुख़ कत्थपंडी नमा बढ़ियर नन्ना मनो। तो कुँड़ुख़ कत्थपंडी नू निंग्है मनी काली नाटक, उपन्यास, कहानी, यात्रा वृत्तांत, एकांकी, लेखाचित्र, जीवनी, एन्ने बेसे अनभनिया बग्गे विधा रई। और संगे संगे अन्नु अनुवाद ही नलख हूँ नमा नन्ना मनो, पत्र पत्रिका गुट्ठी रई, अबड़ा नलख नन्ना मनो। जब नम्है साहित्य बढ़ियार मनो, तबे नाम ई आठवीं अनुसूची नू जे टर्म्स कंडीशन मनी मला, तो टर्म्स कंडीशन ही अंतर्गत इबड़ा पॉइंट एन कमचका रअदन। जब तक टर्म्स कंडीशन फुलफिल मा मनो, नमा आठवीं अनुसूची नू जगह मा ख़क्खरो। तो आगे एन बआ लगदन कि नम्है कुँड़ुख़ कत्थपंडिन बढ़ियार कमना मनो। संगे संगे अपना तंगआ नम्है लिपि मन्ना चाही, लिपि नू हूँ बग्गे से बग्गे ई कत्थपंडी टूड़ना मनो। इदी से डंडी, album, TV programme, serial, film, अखबार, पत्रिका गुट्ठी हुरमी कुँड़ुख़ नू मन्ना होले और नम्है कुँड़ुख़ भाखा परदो और तबे ना आठवीं अनुसूची गे हकदार मना ओंगोन। एन इन्दम बआ ओंगोन। अमलदीप किस्पोट्टास, आस महुआडाँड़ ता तलदस और काफी अच्छा से कुँड़ुख़ गही पत्त नू जानकारी रई। आस ही बअना है कि नम्है साहित्यन परदअना पड़ारओ, कत्थपंडी गही लेके, ख़ीरी गही लेके और भी जे तरीका रई, टर्म्स एंड कंडीशन तबे नम्है पूरा मना ओंगो, आठवीं अनुसूची नू शामिल मना गे। एन्ने बअना हिके अमलदीप किस्पोट्टास गही। दव घोख विचार गे निंगन बहुत बहुत धन्यवाद। अक्कु कालोत नाम भैयाराम केरकेट्टास गुसन। भैयाराम केरकेट्टा, एकासे, कोड़े कोड़ेम? कोड़ेम, कोड़ेम। कोड़ेम रअदन। हाँ, अक्कु इन्ना जे नम्है पत्त रई, अदी गही बारे नू नीन एन्देर इसन खट्टा बेद्दे। अच्छा। इन्ना ता बरचका पाहियर होरमारिन जोहार। और ओलग्गी होरमारिन। तो इन्ना ता जे कत्था रई, ईद कुँड़ुख़ भाखन आठवीं अनुसूची नू शामिल नन्ना ही विचार नू कत्था कमना रई। तो होरमी ती पहले गा, हेलो। हाँ, मेंदरा लगी, मेंदरा लगी। हाँ, होरमी ती पहले बअदन कि नाम एड़पा पल्ली नू, नाम एड़पा पल्ली नू आयो बाबर और पार परिवार नू पहले तो कुँड़ुख़ मल नखरदत, तो इदिन पहले कछनखरना पड़ारो, तसले जामर कछनखरओर और पढ़ओर लिखओर, अन्ने बेसे हुरमी राजी नू जैसे रई दूसरा दूसरा भाखा, जैसे आसाम नू आसामी रई, बंगाल नू बरओ तो बंगाली कछनखरनर, अन्ने बेसे नम्है भाषा हूँ कछनखरओर दरा तनिक मइय्याँ होआ गे मनो। और पढ़ाई लिखाई गे खैर मनो दिम कछनखरना ती, और स्कूल नू हूँ इदी गही पढ़ाई तनी सुन भेलू चिअना पड़ारो, और सरकार ती बअना पड़ारो का नम्है जे कुँड़ुख़ भाखा रई, हिन्दी बेदिम इदन हूँ पढ़वा गे जागरूक नन्ना पड़ारो, तब तनी आगे नाम नम्है कुँड़ुख़ भाखन आगे उठवा ओंगदत। हेलो, मेंदरा लगी दादा का मा मेंदरा लगी? हाँ, मेंदरा लगी, मेंदरा लगी, नीन जारी उइके निका कत्था। हाँ, तो ई बेसे दिम होरमारिन जमर नम्है कुँड़ुख़ समाज ता आदिवासी रअनर जमरिन ऑल इंडिया एकदम राज्य जमरिन मतलब ई विषय नू ध्यान चिअना पड़ारो। तब नम्है कुँड़ुख़ कत्था आगे बढ़रओ और तब जाके हनी सूची नू अरगा ओंगो। जैसे नम्है राजी नू मुंडा, हो, खड़िया, जमर रअनर आदिवासी नू। बाकी संथाली भाषा जे रई अदिन खाली उइकानर नम्है संविधान नू और कुँड़ुख़ भाषा मल्ला। तो ई विषय नू नामन जागरूक मन्ना पड़ारो, तसले ई कत्थन नम्है मइय्याँ परदाना पड़ारो। और भाषन तनी सुन होरमर गे ध्यान चिअना पड़ारो। हाँ, बढ़िया बात है। हाँ, एन इमदम बओन, बग्गे एन हूँ पोल्लोन बा। अजम बग्गे दाइन बअदन, एन्ने निंग्है दव विचार और घोख रई कुँड़ुख़ कत्था के प्रति अदिन निंग्है लगाव रई। और यही बअना की सार आदिम रई कि नमा गे संथाली भाषा लेखम आठवीं अनुसूची में शामिल नना खतरी बहुत चिहुट नना पड़ारो, जेलो कि नाम शामिल नना ओंगोत। दाइन बअदन निंगन। कुलदीप भइयोसिन फिर से, फिर आस गे बेड़ा चिअदन रई। ब्रॉड लेवल नू कटिक उदाहरण चिअदन निमा गे। नाम ओन्टे एड़पा नू सामाजिक इकाई ही ओन्टे छोटे हिस्सा के एड़पा परिवार। अन्नेम नम्है अलग-अलग ख़ोंड़हा रई, अलग-अलग संगठन रई, सामाजिक, धार्मिक, राजनैतिक उर्मी संगठन रई, कुछ रजिस्टर्ड सोसाइटी रई, कुछ एनजीओ रई। एन्ने मनती ओन्टे आंदोलन खड़ा नना गे, ओर्मर गे चिहुट नन्ना गे लग्गो। पहला, नेतार ही संगठन रई, नेतार ही द्वारा अगुवाई नन्ना पड़ारओ। एन्नेम छात्र आलर ही रई, है ना, कुक्को कुकेर ही, पढ़ु लिखु कुकेर ही, कॉलेज नू, स्कूल नू, ईर द्वारा हूँ चिहुट नन्ना लग्गो, और ओन्टे सामाजिक संस्था जे एनजीओ रई, अदी गे हूँ बेड़ा उठाबअना लग्गो, नम्है भाखा ही प्रति, इदिन आगे बढ़ाबआ गे, परदआ गे, और नम्है अधिकार गे लड़आ गे। अन्नेम समाज नू जे बुद्धिजीवी रअनर नम्है कॉलेज नू या तो विश्वविद्यालय नू अक्कुन जम्है नम्है भाखा ती पढ़ाई लिखाई मन्ना लगी। यदि सच्चा बुद्धिजीवी आलर हिकनर होले एन हूँ रिक्वेस्ट नन्दन आर सामने बरओर एन्ने एन्ने काम गे और ओन्टे अहम भूमिका निभाबओर, ओन्टे इनिशिएटिव होओर, राजनेतार संगे अप्रोच नना गे, एस्तेक एस्तेक नमा गे प्रेशर कमना रई, का भारतीय नम्है अच्छा गे, एका लेखे नम्है भाखा गे, बेंगलोर नू नम्है संस्था रई, अत्तुक हूँ, इदिन आगे बढ़ाबआ गे और एन्दरा एन्दरा सलाह होआ ओंगदत, इबड़ा गुट्ठी गे नमा गे चिहुट नन्ना पड़ारओ। अन्नेम नम्है कोहाँ कोहाँ फिगर आलर रअनर, फिल्म कलाकार आलर रअनर बआ, शिल्प कलाकार रअनर बआ, साहित्यकार रअनर बआ, है ना, खेल प्रेमी रअनर बआ, अन्नेम आईएएस अधिकारी रअनर, जे IAS qualify, UPSC exam मंजर की रअनर बआ, आर गे पूरा जानकारी रई, लेकिन बहुत बग्गे आलर एल्चनर का एम्है पद इसन के ट्रांसफर ननोर चोर। इदी गे बिल्कुल निर्भय होकर, एकदम बिल्कुल निडर मन्ना की सामने बरना लगी। अन्नेम जैसे कि नम्है जयपाल मुंडस रहचस, है ना, खेल प्रेमी रहचस, 1975 नू विश्व कप हॉकी जिताबाचस बा, इन्ना और नन्ना जातियर हूँ रहचर बा, नन्ना धर्म ता आलर हूँ रहचर बा, इन्ना सहयोग नंजर बा, इन्ना नेतृत्व होआ गे नमा गे लग्गो दिकिम, और ईर ती नमा गे सिखरना लग्गो। अन्नेम नमा गे विश्व लेवल नू, एसन एसन जे नम्है अंतर्राष्ट्रीय फिगर रअनर बा, एन्ने एन्ने आलारिन नमा गे आइडेंटिफाई नन्ना लग्गो, बेद्दना लग्गो, और ओन्टे मेधा पाटेकर बेसे नमा गे आंदोलन खड़ा नन्ना लग्गो। हाँ, एन्ने मला कि नम्है धर्म गे एकला नाम अक्कुन आगे मना लगदत। नम्है भाखा मल्ला होले एन्दरा मल्ला। नाम अक्कुन ढेर बग्गे ईसाई नू नाम शामिल मंजकर रअदत, अधिकतर कुँड़ुख़त पढ़चका लिखचकत। अक्कुन धार्मिक आलर हूँ एन्ने बग्गे सहयोग मल चिओर। अक्कुन विदेश ती बरचका रहचर, अक्कुन नम्है साबरार हूँ रअनर इसन बा, आर पढ़ाई लिखाई गे, सामाजिक विकास, धार्मिक विकास गे, कालुपड़ी गे, एन्ने गे नंजर। लेकिन अक्कुन नम्है पूरा बेड़ा उठाबना रई। अक्कुन ई कोरोना हूँ बरचकी रई, एन्ने बेड़ा नू एका लेखे आर तम्है धर्म नलख नन्ना लगनर एन्ने विषम परिस्थिति नू। एन्नेम नाम अक्कुन नम्है चिपटारका रहचकत नम्है धर्म गे, अन्नेम अक्कुन हूँ नाम भाषा गे नाम अक्कुन एकदम बिल्कुल नम्है भाषन पिटा लगनर। बोले और हमारे घोख एन्ने मना चाहिए कि एकदम बिल्कुल अपन अधिकार के बिल्कुल सामने बना के एकदम बिल्कुल इज्जना करना चाहिए और आलारिन ख़ोंड़ना चाहिए, ताकि नेखय हूँ शोषण दोहन मला पोल्लो। जैसे एकअम परिवार नू, एकअम एड़पा नू, एकअम समाज नू, इन्द्रिम हूँ मनी, अत्याचार मनी, ख़ल्ल एका लेखे नाम संगठित मनदत और जागरूक मनदत और अपन अधिकार गे या तो पुलिस कार्रवाई नन्दत, उर्मिन नन्दत, ख़ोंड़दत, या तो मीडिया नू ओन्दरदत। तो एन मीडिया ता आलर ती हूँ एकदम बिल्कुल एन बआ बेद्दन का मतलब कि यदि सच्चा मीडिया ता आलर हिकनर, पहले सामने बरओर नम्है भाषा ही प्रचार प्रसार गे, ए मला कि मंच ख़क्खरा करे ना कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल और सन अपन डंडी, अपना नागपुरी और तमाम जन ओन्दरर की लिम्बिरचर या तो फोटोकॉपी, पब्लिशिंग नन्ना ही, है ना, लिम्बिरचर या तो तम्है प्रचार प्रसार गे रोजी रोटी गे आर पैसा कमाबआ। एन्ने फिल्म जगत नू बहुत आलर बरनर बआ, ये जैसे कि त्रिपुरा नू गुट्ठिन ईरकादत बआ, असम नू ईरकादत बआ। तो इवंदा गुट्ठिन ओन्टे सेल्फिश मोटिव मल मन्ना चाहिए। निस्वार्थ रूप ती समाज ही सेवा गे, भाषा ही सेवा गे आगे बरआ गे बहुत जरूरी रई। इदिन नमा गे बुझुरना लग्गो। इबड़ा घोखन एन एंगन तेंगा बेद्दन और उर्मी स्टेट नू ओन्टे संगठन पूरा आंदोलन खड़ा नना गे एन्दरा एन्दरा कदम ओर्मर गे उठाना लग्गो, अलग-अलग स्तर नू, इदिन तेंगा बेद्दा लगदन। तो नेतार ही द्वारा, जितने भी राजनीतिक नेता रअनर, ईर ही द्वारा ओन्टे कदम उठाबना लग्गो। दूसरा, छात्र संगठन रई, आर द्वारा, अन्नेम समाज नू बुद्धिजीवी रअनर, जो सच्चा बुद्धिजीवी, जे नम्है शिक्षा गे प्रचार प्रसार गे और बढ़ावा गे शैक्षणिक संस्था नू काम नना लगनर। अन्नेम सामाजिक संस्था रई जे रेजिस्टेंस सोसाइटी रई बा, छोटा नागपुर समिति रई बा, अलग-अलग संगठन रई बा, पूरा अलग-अलग स्टेट नू। आर गे हूँ कदम उठाबना लग्गो। अन्नेम फिल्म जगत नू जे कलाकार आरिन हूँ साथ होना की चलना लग्गो। एन्नेम साहित्य क्षेत्र नू जे नलख नना लगनर, ईरिन हूँ होना की साथ काम नना लग्गो। ईर ही अलग-अलग अड्डा नू संगठन कमरकी रई, या तो रजिस्टर्ड रई, या तो अनरजिस्टर्ड रई। ईर ही जे भी गतिविधि नना लगनर, अदिन नाम एका लेखे नाम ओन्टे मेन स्ट्रीम नू भाखा गे, नमा गे मान्यता दिलाबआ गे मदद नना होआ ओंगदत। अन्नेम नम्है खेल प्रेमी आलर रअनर, ईर ती, है ना, जैसे नम्है मेरी कॉम रई अत्रा बआ, अन्नेम, एन्नेम कोहाँ कोहाँ कलाकार आलर रअनर, एन्नेम बिरसा मुंडस रहचस बआ, विश्व हॉकी कप गे जिताबाचका रहचस, है ना, अन्नु हूँ अलग-अलग जातिर रहचर, मजहब ता आलर रहचर, एन्दा टीम स्पिरिट ती बिच्चियर, एन्नेम नमा गे ओन्टे टीम स्पिरिट बनना चाहिए पूरा कुँड़ुख़र। अन्नेम और नम्है एडमिनिस्ट्रेटिव जे प्रशासन रई, जे आईएएस क्वालिफाई नंजकर रअनर, ईर गे पूरा पता रई चप्पा चप्पा, एका लेखे सरकारी फोटोकॉपी चलरई, है ना? तो एका सरकार बरई और एका सरकार काई, एका बेड़ा नू बरना रई, तो ओन्टे रणनीति, ओन्टे कूटनीति, इबड़ा गुट्ठी बेद्दना लग्गो नमा गे और संपर्क नू रअना लग्गो। अन्नेम एन बआ बेद्दा लगदन कि एन्ने विश्व नू जे भी नम्है भाषा ही रूपे नू, संस्कृति ही रूपे नू संगठन रई, अलग-अलग गतिविधि ननी, अन्नेम साहित्य ही क्षेत्र नू, भाखा ही क्षेत्र नू, नम्है कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी प्रचार प्रसार गे काम ननी, ईर ती नमा गे जबरदस्त सहयोग होना रई और ईर द्वारा जे जे राष्ट्रीय लेवल नू ओन्टे जबरदस्त मंच कमचका रअनर, स्टेट लेवल नू जबरदस्त मंच कमचका रअनर, अपन जिला नू जबरदस्त मंच कमचका रअनर, एन्ने आलर ती नमा गे नेटवर्किंग नन्ना की जबरदस्त नमा गे राजनैतिक अगुवारिन प्रेशर डालना दिम मनो। मलता होले नमा गे बहुत देरी मनो कालो। और अक्कुन जे एका लेखे नीन बआ लक्कय कि एका लेखे आंदोलन खड़ा मना ली किसान आलर ही, एका लेखे अत्रा बंगाल नू मूवमेंट चलरआ ली, सरना कोड ही झारखंड नू चलरआ ली। एन्ने मनते नमा भाखा गे पूरा विश्व नू अक्कुन एकदम बिल्कुल एका बारी जे चिच्ची ओली, एका बारी जे नमा जिया ता गे दुख लगी, होले नाम खड़ा मनदत कर अपन अधिकार गे लड़आ गे, है ना? एन्ने मनती अक्कुन ओन्टे नमा गे चिच्ची बिल्ली अक्कुन चिच्ची लघरआ लगी नमा गे जिया नू, और इन्द्रिम नना बेद्दा लगदत होले नमा गे चिहुट नन्ना बिल्कुल ओन्टे मन्ना की नन्ना दिम लग्गो, ईद एन बआ बेद्दा लगदन। ओर्मर ही संगठन साथ होअर की, और ओन्टे कुँड़ुख़ चैनल, वर्ल्ड चैनल कमरकी केरकी रई, तो ईद सबसे बढ़िया माध्यम है कि ईद बहुत आगे बढ़ाबओ चिओ नमन। और ओन्टे प्लेटफॉर्म चिओ कि आलर ही विचार होअर की, नमा गे ओन्टे बिल्ली या तो ओन्टे डहरे एथरओ, नाम उखा नू मल रओ, ईद एन बेद्दा लगदन। बहुत बढ़िया कत्थन तिंकय कि नम्है कुँड़ुख़र असल नू पढ़चका लिखचका, और कोहा कोहा पद नू रअनर, आईएएस गुट्ठी रअनर, लेकिन ओन्टा झिझक मनी बा, अन्दा ख़ा पढ़दर की झिझक, या तो डर बा, डर के सरकारन बअना पड़ारो, लड़ना पड़ारओ, फ्रंट नू बरना पड़ारओ। बहुत आलर नॉलेज रहते हुए हूँ, लूर बुद्धि रहते हुए हूँ, आर नना मल बेद्दनर। एंगा गुसन दो तीन झना आलर फोन नंजका रहचर आईएएस लेवल गे। ओन्टा दिल्ली ती रिटायर मंजका रहचस, आस मिनिस्ट्री नू सेक्रेटरी पोस्ट गुट्ठिन रहचस। आस फोन नंजस की एंगन बअदस कि बहुत बढ़िया ना, एंग्है बारे में बात बहुत अच्छा नलख नना लगदय। तो एन्ने नना कि रोहतासगढ़ जे रई, आद नम्है कुँड़ुख़र गही किला हिके, अदिन उद्धार नन्ना रई, जीर्णोद्धार। तो अदिन नीन ध्यान मल चिअनर, इदिन नीन भारत सरकार गुसन चिट्ठी लिखा। एन्ने गुट्ठी आस बआ लगियस। तो एन बाचकन कि ना साहेब, नीन गा ढेर लूर बुद्धि अख़दय और मंत्रालय नू खुदे नीन रहचकय, तो निंग्है लिखना ज्यादा असरदारक मनो और नीन उर्मी निंगा गे आइडिया रई कि एकासे एकासे टूड़ना रई, एन्दरा रई, नेका गे टूड़ना रई। तो आस गा बुद्धि गुट्ठी तेंगा लगियस, लेकिन अन्ती तान सामने नू मल बरआ बेद्दलियस। अन्ने ओन्टा जो नागपुर नू रअदस ओन्टा भइयोस, आस काफी प्लानिंग नू रअदस, भारत सरकार की प्लानिंग, ट्राइबल प्लानिंग एन्ने गुट्ठी कुछ नू रअदस। आस बअदस कि एन बहुत सारा पॉलिसी गुट्ठी कमचकन कि नम्है आदिवासिर गे एन्देर एन्देर फंड ख़क्खरना चाहिए, एकासे ख़क्खरना चाहिए, अदी नीति। तो आस बहुत बड़ा पद नू रहचस। तो एन आस बाचकन कि साहेब नीन एंग्है गने उन्दुल कछनखरआ, ऑनलाइन कछनखरआ, अदी वीडियो रिकॉर्ड ननोत तले आलर हूँ नम्है कुँड़ुख़र, चाहे आदिवासिर अदिन अख़आ ओंगोर, बुझुरआ ओंगोर कि सरकार तरती एन्देर एन्देर फायदा नाम एकासे बआ ओंगोर। तो आस नीन चिअस करस बाचस करे अक्कुन नौकरी नू रअदन, 10 तरह के कत्था आलर बओर जोर कि एकासे सरकारी चीजन तिंगियस अन्ने। तो आलर सामने मल बरआ बेद्दनर, बहुत नम्है कुँड़ुख़र नू इदिन दिक्कत रई, झिझक बहुत ज्यादा रई। और रई भाषा खतरी, भाषा खतरी के जे रई, ईद नाम एकअम सरकार गही विरुद्ध मल कछनखरआ लगदत। नाम नेका नू अरमना चा पीखना गही मल नना लगदत, या एकअम पॉलिसी गही अगेंस्ट नू मल काला लगदत। नाम तो भाई भाषा गही उत्थान गही, अदी प्रगति खतरी गही कत्था नना लगदत। तो भारत सरकार हूँ गही जे नीति रई आद कि उर्मी भाषा परदन नेका और विश्वव्यापी जो संगठन गुट्ठी रई आद हूँ इदिन प्रोत्साहन चिई कि उर्मी ट्राइबल लैंग्वेज और अदर लैंग्वेज गुट्ठी उर्मी परदो। और होरमर गे अपन अपन कम्युनिटी गही भाखा जे रई अदिन परदना गही हक रई। तो नाम अगर इदिन भारत सरकार गुसन उइदत इबड़ा कत्थन, मिनिस्टर भी लेके या तो नम्है सांसद विधायक गुट्ठी जे भी रअनर या तो नम्है संगठन सोसाइटी रई, तो इन्नु कोई दिक्कत गही कत्था मल्ला, कोई अपराध मल्ली इदिन। तो नाम इदिन नना मुदत, इदिन बुद्धिजीवी जे ई कॉन्फ्रेंसन एरा लगनर, आर ती जे बुद्धिजीवी रअनर आर ती निवेदन नन्दन, अर्जी नन्दन का आर इबड़न थोड़ा सा तिहा लगवा बेद्दनर, काहे कि निम्है गुसन लूर बुद्धि रई, नीम आ डिपार्टमेंट गुट्ठिन अख़दर के एकसन चिअना रई, एकासे अप्रोच नन्ना रई, नेक ती नन्ना रई, तो इदिन ध्यान चिअना नेका। या एल्चना गही कौन कत्था मल्ला। तो बहुत बहुत धन्यवाद कुलदीप भैयस गही द्वारा ती उजागर मंजा। दादा, और ओन्टे कटिक कत्था कमआ बेद्दा लगदन, एक मिनट, हाँ, कटिक समय चिके, कट्टी नवा। एन बआ बेद्दा लगदन कि जैसे हेमंत सोरेन एक्ट एन्दरा बआ ली, परिस्थिति काल खेरी और एन्दरा नन्ना रई। तो अक्कुन आस पूरा सरना कोड चिआ बेद्दा, प्रपोज नंजस, हाँ। लेकिन आस अख़आ मतलब कि आलारी प्यार रई धर्म गे। एन्नेम यदि भाषन होओस की चलरओस होले, सरना धर्म ख़क्खरआ गे हूँ बहुत आसान मनो कालो। तो ओन्टे एक्ट ना, एन्दरा बई, फैक्ट अक्कुन परिस्थिति एन्दरा रई, और ई एक्ट और फैक्ट दुयोन होअर की, और नना ओंगदत नाम। तो ई तीन ठो चीजन होअर की मतलब कि नमा गे बिल्कुल निडरतापूर्वक, एन बआ बेद्दा लगदन जितने बुद्धिजीवी जिक्कर नंजकय, ईर गे उरखना की बरना चाहिए, कंजर्वेटिव माइंड बिल्कुल मल मनना चाहिए। मलता शिक्षा एन्दरा मतलब कि, है ना, शिक्षा यदि मान लिया, पूरा एमए बीए नंजर की पूरा प्रशासन नू बरचकर रअनर होले, मतलब कि समाज गे आर बेहतर अपन खोड़हा खतरी के, तम्है करियर नू या तो तुर्का धर्म से रहना नाम। ये तो कुन बरना के साथ करना चाहिए। इन बआ बेद्दन। कॉन्फ्रेंस क्या बिल्कुल सामने बढ़ना चाहिए और हमें हिम्मत के साथ आगे पूरा सहयोग ख़क्खरओ और पूरा खुल के आगे विचार और बहुत अच्छा चीज ख़क्खरओ होले नाम आगे रास्ता डहरे ये ने आलर ननोर किन। मलता होले एकल के राजनेता बरनर, तमा तोलोंग एतन एरनर, तमा सिंगरनर पतनर की बरनर, तमा बअनर की चलतानर, नमा भाषा संगे बेचनर, नमा कत्था संगे बेचनर, शब्द संगे बेचनर, कि नमन बदनाम ननर की चलतानर, एन्ने मल मनना चाहिए। एन बआ बेद्दन आरती। हाँ, ठीक है बाचकय, हाँ, ठीक है बाचकय, नमा गे जब तक नाम एकदम चिहुट मल ननोत एकदम, उर्मी कुँड़ुख़र ती, संगठन ती, अवंदा गूटी गा सरकार ध्यान मल चिओ एंगा बेसे लग्गी। काहे कि ओन्टा संस्था ती, ओन्टा सोसाइटी ती अगर नाम चिट्ठी चिओत, कि नाम सोचोत कि मनो कालो, तो चिट्ठी नेला आलर एन्देर नन्नर मला रद्दी की टुकड़ी में सजना चिअनर। वो ध्यान नहीं मल चिअनर। तो अदी के पीछे नमा गे इंग्लिश नू बअनर फॉलो अप। फॉलो अप नन्ना पड़ारओ कि भाई एम आवेदन चिच्चकम, अर्जी नंजकम। तो आद एन्देर मंजा, अदिन मिनिस्ट्री हूँ काना पड़ारआ ओंगा लगी। और मिनिस्टर की थ्रू हूँ नमा गे पकड़ नन्ना पड़ारओ। और अइय्या जे मिनिस्ट्री नू रअनर अधिकारी गुट्ठी आर ती संपर्क नन्ना मनो, ओने लक्कर रअना मनो। इया नू दिल्ली ता आलर जे दिल्ली नू रअनर मला आर गही बहुत अहम रोल मन्ना चाहिए। तो सिर्फ नाम बओत के लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया ती, कुड़ुख लिटरेरी सोसाइटी ती चिट्ठी चइल केरा, चाहे एकअम संस्था ती चइल केरा, तो मनो कालो एन्ने कत्था मला। नमा गे एकदम जुरुम जुट लक्कना मनो, उर्मी संगठन ती इंडिविजुअल हूँ लेटर नाम चिआ ओंगदत, इंडिविजुअल। लेकिन इदी खतरी गे ओन्टा अगुवा लेखा आल, जे सामाजिक कार्यकर्ता गुट्ठी रअनर, ने फ्री रअनर, नौकरी गुट्ठी मल्लर, चाहे मने ओन्टा मुद्दा पद्द नू भी रअनर, जैसे सोसाइटी नू गुट्ठी रअनर, तो आर गे इदिन थोड़ा सा डहरे एदना पड़ारओ, फ्रंट नू बरना पड़ारओ, आगू तरा बरना पड़ारओ, और लक्कना पड़ारओ, होले जाको आलर एजरओर, दिमाग नू आर गे बुद्धि नू बरओ, एकासे कि सरना कोड आंदोलन नू कुन्ना आलर एकदम एजरा केरर, मला हमको आदिवासियों के धर्म कोड होना चाहिए। तो एन्ने ओन्टा ओन्टा आलर गे नाम एजरओत, होले कुँड़ुख़ कोड गही, आठवीं अनुसूची नमा कुँड़ुख़ कत्था अंड़सा ओंगो। तो अक्कु एन अनंत कुजूरसिन मेख़दन, रायताक चाहे बकांती। हाँ, तो एन गा अन्ने बग्गे हाईली क्वालिफाइड हूँ बिलकन, पहें कुँड़ुख़ भाखान तोन्हा नन्दन औंगे एन्ने एन्ने हनी नू तनिक ओक्का जागे रिझ लगी बा। बहुत, बहुत, बहुत बढ़िया। तो कत्था ईद हिके जे जैसे कुलदीप भैया बाचा हले, तनिन हूँ बाचकय नम्है कुँड़ुख़र कोहाँ कोहाँ क्वालिफाइड रअनर, कोहाँ कोहाँ पोस्ट नौकरी गुट्ठी हूँ नंजर, लेकिन समाज का भाषा विषय नू आगू तरा बरआ मा बेद्दनर बाचकय, ईद सही कत्था दिकिन हिके। एन जुगो एम्है ई डुअर्स तरा इलाका इतरा हूँ ईरकन, कोहाँ कोहाँ पोस्ट नू रअनर, लेकिन नम्है आलर गे नलख नन्ना का भाखा गे नलख नन्ना इन्ने तरा मने मल बरआ बेद्दनर। और जैसे कि रेलवे नू हूँ बहुत कोहाँ कोहाँ पोस्ट नू रअनर, नम्है आलारिन नपजा नपजा मंखा ओंगोर पहें अन्नेर हूँ ओन्टा हूँ मल नंजर अन्ने। अक्कुन डुअर्स नू कुछ हन्नेर, जब से कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया धनी मंजा ख़ोख़ा नू सिलीगुड़ी नू कॉन्फ्रेंस मंजकी इंटरनेशनल कॉन्फ्रेंस। आ ख़ोख़ा ती किचलो हूँ अक्कुन हनी रअनर तो पश्चिम बंगाल सरकार गा मने स्टेट लेवल ती कुँड़ुख़ भाखान गा मान्यता चिच्चा और दोसर और कई ठो ट्राइबल भाखान हूँ। पहें ई बेर कोनो महीना दो महीना का कायरो ना उल्ला मनाली स्कूल गुट्ठी हूँ खोलना ही घोषणा गुट्ठी मंजा, पहें लेकिन कुँड़ुख़ भाखान इदिन अम्बकी चिच्चकी रई, मने दोसरा ट्राइबल भाखान हूँ स्कूल गुट्ठी अन्ने चालू ननो अन्ने। तो अदी गे जे जे डुअर्स नू जे ये कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया ही जे आलर रअनर, आकाश भगत रअदस, हाई स्कूल ही एन्दरा टीचर कांती, एन्दरा, मने, वहाँ प्रश्न कुम ना, फिर नंदस अद्दे धूपगुड़ी बअनर अजो ततस दस, मने, पूरा सिरा से जानकारी मल्ला है। लेकिन आसी ही अगुवाई नू अक्कुन इसान वेस्ट बंगाल स्टेट लेवल नू इसान एदर ओन्टा आंदोलन बेसे ही कत्था गुट्ठी आर सरकार दे चिट्ठी चप्पल नंजकी, पेपर गुट्ठी नू हूँ, अन्ने न्यूज़पेपर गुट्ठी नू हूँ, ओपन जगरा। ये कुँड़ुख़ भाखा ही जे प्राइमरी स्कूल गुट्ठी चालू ननोन बाचकी चा सरकार, पहें अक्कुन गुट्ठी चालू मला मंजका। तो अदी गे इवंदा जोरदार कदम गा बढ़ाबअचका रअनर। लेकिन नेशनल लेवल ती अक्कुन एकासे एन्दरा मनो मा मनो आठवीं सूची गे। तो अदी ही बारे में जैसे ना कुलदीप भैयोस बाचस, तो डहरे गा अन्नेम इतरी जे अलग-अलग किसिम ही जितना जे नम्है कुँड़ुख़र ही जे किसिम किसिम ही संगठन रई, जामा संगठन तरती किन होरमा जदी आवाज मा उठाबओर का इया नू रुचि मा होओर। होले गा कई ठो आलर भइर इदा बग्गे बोझा चढ़ा ओंगोर। अन्ने बेसे में कत्था गा इथरी काली। अदी गे तो होरमा जैसन कि नम्है अड्डा अड्डा नू नम्है कुँड़ुख़र ही रजिस्टर क्लब गुट्ठी मनी का रजिस्टर मल्ला नू क्लब गुट्ठी संगठन गुट्ठी अबड़ार गुट्ठी जामोर गे मने इया नू अगर भाखा मइय्याँ प्यार रई होले जामोर गे रुचि होना पड़ारओ, तब एम ईद गा हन्ने मनो एन्ने एंग्है जिया नू लग्गी बा। और में हब। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया कत्थन तिंगकय और अपडेट नंजकय, बहुत बहुत धइन बअदन। थोड़ा सा एन्ने ये कॉन्फ्रेंस नू आलर बोर अम्बोर मना अदी खतरी गे, एन्ने नम्है गुसन ओन्टा सिंगर रअदस, अमलदीप किस्पोट्टस। लास्ट दो लाइन डंडी ओन्टा अपना मेन्ता कुँड़ुख़ कत्था के बारे में। तो डंडियन पाड़ा बेद्दन, जैसे कि अक्कुन बाबा गर बाचर कि जबले नाम एकजुट मा मनोत, होले ई जे ज्वलंत मुद्दा रई, अदिन नाम ख़क्खा पोल्लोत। और ई जे एकजुटता जे रई, अदी ही कमी नम्है ख़ोंड़हा मझी एथरआ लगी। तो इन्नुम ओन्टा डंडी कमचकादन, तो अदिन पाड़ोन की मेन्तोन। हाँ, हाँ, मेन्ता बहुत बढ़िया। एकता एकजुट बिना, एकता एकजुट बिना समाज नम्है डेब्बा तिना। एकता एकजुट बिना, एकता एकजुट बिना समाज नम्है डेब्बा तिना। बरा भैरो होस नना, बरा भैरो होस नना, दौ लूरन धरा। तबे ख़ोंड़हा परदो उसगो पोठ धरो दाना। ख़ोंड़हा मझी ता ककड़ो लेका अम्बा नटगा डेना। मना पोलत उबर दादा एंग्है कत्थन मेना। ख़ोंड़हा मझी ता ककड़ो लेका अम्बा नटगा डेना। मना पोलत उबर दादा एंग्है कत्थन मेना। बरा भैरो होस नना, बरा भैरो होस नना, दौ लूरन धरा। तबे ख़ोंड़हा परदो उसगो पोठ धरो दाना। बरा भैरो होस नना, बरा भैरो होस नना, दौ लूरन धरा। तबे ख़ोंड़हा परदो उसगो पोठ धरो दाना। तबे ख़ोंड़हा परदो उसगो पोठ धरो दाना। बहुत बहुत धन्यवाद ई डंडी। थोड़ा सा मझी नू म्यूट मंजी केरकी रहचा, कोई बात मला। तो और अक्कु नम्है गुसन ओन्टा बहिन बरचकी रई, रीता सिसिला बेक राँची ती। रीता सिसिला बेक राँची ती। रीता सिसिला बेक। लगी। हो लगी, हो लगी। हो लगी। तो अक्कुन ओन्टे भइयस डंडी पाड़ियस, ख़ने एंगा ओन्टे डंडी पाड़ा तुक्काली। हाँ, जरूर, जरूर। हाँ, हाँ। तो जैसे कि अक्कुन नम्है व्हाट्सएप नू बहुत कत्था मनालिया, मने नम्है भाखा ही बारे। तो अन्ने में हूँ, जैसे ओन्टे बरोइया वाला डंडिन मा कमचकनर, से, मने कुँड़ुख़ तन सादरी नू कमचकनर, तो एन सादरी ता डंडिन कुँड़ुख़ नू कमचकदन, थोड़ा मेनके। ओलगी, ओलगी कुँड़ुख़ारो, ओलगी, ओलगी कुँड़ुख़ारो। ओलगी, ओलगी कुँड़ुख़ारो, एम्है तरा कोड़ेम कोड़े, निम्है तरा एकासे। एम्है तरा कोड़ेम कोड़े, निम्है तरा एकासे। ओलगी, ओलगी कुँड़ुख़ारो, ओलगी, ओलगी कुँड़ुख़ारो। ढेर बग्गे उल्ला नू निम्है ददस मिख़ियस। ढेर बग्गे उल्ला नू नम्है ददस मिख़ियस। अंगेम इन्ना नाम होरमत जुमुरका। अंगेम इन्ना नाम इरना जुमुरका। ओलगी, ओलगी कुँड़ुख़ारो। ओलगी, ओलगी कुँड़ुख़ारो। एम्है तरा कोड़ेम कोड़ेम, निम्है तरा एकासे। एम्है तरा कोड़ेम कोड़ेम, निम्है तरा एकासे। ओलगी, ओलगी कुँड़ुख़ारो। इसन बरचका कुँड़ुख़ारो, अपन मेद्दोन ता लूरन बत्तिन दागा। इसन बरचका कुँड़ुख़ारो, अपन मेद्दोन ता लूरन बत्तिन दागा। अदिनिम एरा एरा आलारिन डहरे एदा। अदिनिम एरा एरा आलारिन डहरे एदा। ओलगी, ओलगी कुँड़ुख़ारो। ढेर बग्गे उल्ला नू निम्है ददस मिख़ियस। ओ लगी, ओ लगी कुँड़ुख़रो। तो इदी एंग्है डंडी हिके। बहुत बढ़िया, सादरी डंडी नू उल्टा तर्जुमा नंजकी रअदी। ई डंडी सादरी नू नंजका। हाँ। सादरी डंडी रई, जोहार। सादरी, जोहार, हाँ। हाँ। अभी तो बेसे हाँ। मन कैसे ना, हाँ, इतने में से भी बहुत अच्छा। अदिनिम कम कर, हाँ, जैसे कि सादरी डंडी नर, अक्कुन बरैया वाला कमचकन अर मला। अदिनिम एन हूँ पलटाचकन के एंग्है दिमाग नू बरचा। हाँ। हाँ, हाँ। तो, अच्छा। हाँ। तो एन गा बहुत लेट नू बरचकन, एन्दरा एन्दरा कत्था मंजा मेना पोल्लकन, तो इन्ना गा विषय भाखा ही विषय दिम रहचा ला। हाँ, भाखा के विषय नू इन्द्री का कुँड़ुख़, हाँ, भारत की संविधान के आठवीं अनुसूची नू एकासे मेसआ, हाँ, ई कत्था नू, हाँ, हाँ, डायरेक्ट तेंगना रई। हाँ, तो ई भाषा गा अनुसूची नू मना गे बहुत अच्छा रई, मने कि जब तक मा मनो मला, तो नम्है सनका ख़द्दर जे अदिन अख़ाम बल्लोर, मने प्रेशर मा मनो, आर मइय्याँ दबाव मा मनो। आंगे इदिन हनी अनुसूची नू व्यवस्थित नन्ना बहुत जरूरी रई। और बग्गे गा मा बओन इन्ना। हाँ, आठवीं अनुसूची नू शामिल मना ख़ने बहुत, हाँ, नफा रई, फायदा रई। ये भारत, हाँ, सरकार नू, भारत संविधान की जितना अनुसूची रई, अबड़ा भाषन पड़ता खतरी के सरकारी फंड खतरी, योजना बनी और सरकारी प्रपत्र गुट्ठी नू हूँ लिखरई, डॉक्यूमेंट्स गुट्ठी, चाहे में कागज पत्तर गुट्ठी छपरई, आद अबड़ा भाषा नू जे मान्यता रई, आठवीं अनुसूची नू रई। तो इन्नु बहुत फायदा रई और पढ़ाई मनी यूनिवर्सिटी नू और अड्डा नू आलर मन्नर, प्रोफेसर गुट्ठी मन्नर, तो नौकरी के अवसर ख़क्खरई। तो कई तरह की फायदा रई, औंगे ना आठवीं अनुसूची नू जोड़ताना अजम चाड़ रई, कुँड़ुख़ कत्थन। अक्कुन झारखंड नू मला, बंगालीर अपना तम्है बंगला भाषन, हाँ, मने स्टेट लेवल नू ओन्द्रा गे बहुत जोर ननर, हिंदी के बाद बंगला भाषा द्वितीय भाषा मन्ना चाहिए बअनर। तो जब आर द्वितीय भाषा नना ओंगोर, तो नाम एन्देर गे जोर मनो। तो वास्तव नू गा बंगला भाषा गा मने झारखंड ता गा मल्ली, ईद गा बंगाल, बांग्लादेश ता ज्यादा हके। तो संख्या भी नम्है ती बग्गेम रई, आंगे आर बहुत कोशिश नन्नर कि इदिन द्वितीय भाषा मन्ना चाहिए। हाँ, तो जमशेदपुर नू, जमशेदपुर गुट्ठी तरा, जो बोकारो गुट्ठी तरा, बंगाली काफी नौकरी गुट्ठी नना गे बरचका रअनर, और आरिम एथरनर। जमशेदपुर रांची नू बहुत रअनर। हाँ। हाँ। आ कंपनी नू, टाटा कंपनी नू कालो असन ना, जमशेदपुर टिस्को, टेल्को जे रई। आ बंगाली भी, हाँ। बंगाली भी, हाँ, बहुत ज्यादा संख्या में। हाँ, हाँ। हाँ। तो और रेडमी, अच्छा, निंग्है दिम का की। वाल्टर कुजूरस बहुत प्रयास ननालदस बरआ गे, लेकिन आस गे ऑडियो दिम मल जोड़ना लगी। वाल्टर, अच्छा। इदिन ने हिके इदिन बल्लतन, पहली बार एरालतन। और नम्है ती हरि उराँव जोड़का रहचस, और ख़ोख़ा नू आस बरआ मल बरचस। और उन भी मझी नू जोड़का रहचस तो आस की माइक्रोफोन चालू मल रहचा। और अक्कुन दुबारे बरना होले बहुत दव मनो पहें, बहुत कत्था आस ती मेना ओंगोत पहें, काहे कि आस अक्कुन ई बेड़ा नू आसिम में कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया की अध्यक्ष हिकदस एंग्है ख्याल ती। तो बहुत दव निमन ओर्मारिन, एन कुँड़ुख़ वर्ल्ड गही कॉन्फ्रेंस तरती धइन बखदन जिया ती, सौंसे जिया ती, फिर ना भेंटारओत तो पुनः बाई की, तब तक ओर्मारिन फिर से ओ लगी बअदन। ओ लगी। ओ लगी।